ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन। छोर खोखरा पार खां हैदराबाद ताईं हलंदड़ वाहिद मारवी मुसाफ़िर ट्रेन ख़राब। मुसाफ़िर दर बदर ट्रेन ख़राब थियण सबबि छोर रेलवे स्टेशन ते बीठल मुसाफ़िर बसनि ज़रिए मंज़िल न रवाना। इंजन जी फ्यूल टैंक लीक थियण सबबि डीज़ल ख़त्म थी वियो, जंहिं सबबि ट्रेन खे बिहारियो वियो। इंतिज़ामिया। ब्रेकिंग न्यूज़ नाज़रीन, जेका हिकु दफ़ो ॿीहर दोहराईंदा हलो। छोर खोखरा पार खां हैदराबाद ताईं हलंदड़ वाहिद मारवी मुसाफ़िर ट्रेन ख़राब। मुसाफ़िर दरबदर ट्रेन ख़राब थियण सबबि छोर रेलवे स्टेशन ते बीठल मुसाफ़िर बसनि ज़रिए मंज़िल न रवाना। इंजन जी फ्यूल टैंक लीक थियण सबबि डीज़ल ख़त्म थी वियो, जंहिं सबबि ट्रेन खे बिहारियो वियो। इंतिज़ामिया। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।